कौशुर कौम सियासी लीडर तो आज़ादी तहरीर 20 अगस्त 2017 गहे अस लब तो गाहे रव लबित बे रव आज़ादी पनुन खूने जिगर चयत तला कत थो आज़ादी थकित हरित लछा मरित तो लछ बद जेल बरनयत अचानक आज पनुन जू दित ये कम बे हो आज़ादी बे एकदम माय बे सुई काल करू लूको जबत हड़ताल वटू खानदर तो बे फिर साल दप्यू अस रो आज़ादी अथन मज कन नखन पे डूल अछन मज शरत सीनस गूल मशित अस गई इलेक्शन बूल चतस बे पो आज़ादी करान छर छर बेमार अखोस दोपुस अस ब्रोह पकुन शीनोस सु फिर वापस कजह तस ओस असी मंद छो आज़ादी बड़ो वानो अड़ो कर चाल दोपुक रातिल कड़ो इस माल गरीबस किस थो हड़ताल अमी तंबलो आज़ादी गहे ज़दस गहे बकरस दुदन वोटह दरित हकरस सन्यामा जह अथ चक्रस ये कम अस खो आज़ादी खता पानस समिस यारस लगोवन वोट बेयारस हमेशा गुंद अमी जारस अमी वदनो आज़ादी जंगल चूरो चटित उन माल बनयक जीट शॉपिंग मॉल शरीफन किस हसबे हाल कमीनो चो आज़ादी यथ वलहरिश मा कह अंद दोहस कारा करुन गो बंद पको रातिल फुटरा दंद ये कम अस नो आज़ादी लगयक कुल बाजारस मुलाजिम रस सरकारस फकत खच लाश अखबारस ये कम नहनो आज़ादी कशिर ते बदकिस्मत दोहै अस पानसी कोड़ रत वटित बाजार चटित थो वत रटित हखनो आज़ादी हुराय जज्बात अकल गई रस यमी वोन पोज तमिस दिस फस असी मज अड़ बनाय चपरस तिमो ब्रकनो आज़ादी वटित नरजंग बनाय बेबस पलव चट पानसी कोड़ मस नलो कोर पान कत रोज हेस कतथ अस रो आज़ादी अमीरो कोर शुरन हुंद संज परन तिम निबर शहरन मंज गरीब त्रेन तो त्रोगहन मंज अमी ललनो आज़ादी पकान सड़कन अमीर योत गरीबस सारवी दुत द्रोत अमीरस गाड़ हर जाय वोत गरीबस रो आज़ादी डीशित अंत बूजित जर लीडरो बस पन गर बर गरीबो बल चलो कर पलो चटन आज़ादी मुफ्त रोड गैस तो सब्सिडी चंद तो सोरे खो यह अशाब दंद फकत तलीम नश चल अंद मिनत अस थो आज़ादी कैलेंडर कड़ तिमन पे पक पतो हासिल न कह बस थक अड़ो वोट माल अड़ गई फक अड़ो वजलो आज़ादी कुनू ते नाजला अस पर मगर शायद खुदायस खर च मुखलिस कम तो मुखबिर चर तवै अस रो आज़ादी इलेक्शन वद बर फारम असी वद डोल असी वद ड्रम लहर वन लुकन दुत ब्रम जहर अस खो आज़ादी त्रिकुंजल पार्टी कोर ठाक मगर वथ लड़ने अड़ चालाक बनाय हाकिम दोगुक अस हाक दोपुक खे गो आज़ादी करो गरम गिले अस क्या कोर्मुत पन्नवै अस दह अथो पन्नव खुनमुत चाह तो तथ मज त्रो आज़ादी गहे अस लब तो गाहे रो लबित बे रो आज़ादी पनुन खूने जिगर चयत तला कत थो आज़ादी गोडिन शेरन यह थो नौसूर करित दस्खत हेचान हूं दूर तमिस दिस बख्शियन वट खूर रटनोवन बन्याव कैदी असी वोन बख्शियस बत बब
تمی دۄہ کٲشرٮ۪ن لٔج خب کٔرِتھ توٚملَے پھلٮ۪ن پٮ۪ٹھ دب دٔرِتھ اَسہِ دِیو آزٲدی کھٮ۪وان ٲسۍ پایہِ منٹِس کھٮ۪و بتہ کھٮ۪و بب مٔشِتھ اَسہِ گوٚو پتہ ما چوٚل یہِ اَسہِ کیٛاہ گوٚو وۄتھٕے ما رٲو آزٲدی تٔمِس پتہٕ سارِ کُن گوٚو وار بنیٛاید پوٗرٕ پٲٹھۍ أسۍ کھر کھُلٲیِتھ کانٛگرِ ٲسۍ دفتر اَسی دفنٲو آزٲدی سٮ۪ٹھاہ ابتر چھِ سٲنۍ حالات اَسی دیُت کانٛگرٮ۪سس ساتھ نیٚبٕرۍ مومِن أنٛدٕرۍ کِنۍ ناتھ اَسی بیٚچھنٲو آزٲدی تھٔکِتھ بباو روٚٹُن قٲسِم دوٚپُن تس چل مےٚ کُرسی دِم دگکھ پنٛنیو اَتھو وۄنۍ یِمو مٔشرٲو آزٲدی اٮ۪کاڈٕچ آے ہٮ۪تھ نٔو جٔنٛڈۍ دوٚپُکھ یتھ ٲسۍ زامٕتۍ کٔنٛڈۍ بیگن کٔڑۍ تہٕ شیخن مٔنٛڈۍ کرو نَیہِ سرو آبٲدی دوٚپُکھ ٲسۍ دارِ بر یتھ بنٛد اٮ۪کاڈُک أسۍ کٔرِتھ آے فنٛد تُلِو یہِ نہٕ کانٛہہ تہِ دنٛدٕ پٮ۪ٹھٕ دنٛد پی ایس اے اوٚن تَوَے سٲتھی دِتُکھ نارا نیا کشمیٖر مگر ژکہِ پانسٕے کُن زیٖر چھِ أسۍ پتہٕ وتھ گُپن بیٚیہِ تیٖر سٔمِتھ أسۍ آے لچھِ وٲدی أسی تقریٖر بوزٕنۍ بیٖٹھۍ اَسی سبزن دجن کٔرۍ میٖٹھۍ وۄزٕلۍ نُنہٕ پھٔلۍ وٕچھِنۍ پیٚیہِ کرٛیٖٹھۍ اَسی لِتھنٲو آزٲدی اپارِ کٔمۍ تام بٔٹھِس دِژ پھٲسۍ یپارِ کٲشِرۍ بنیٛاے وَنوٲسۍ قۄران تام زٲلۍ درسگاہ ٹھٲسۍ چرٕس زن چٲو آزٲدی یہِ اوس سنہٕ 1967 گٮ۪وان البانہِ ہٕنٛدۍ ٲسۍ گیٖت اٮ۪لٮ۪کشن عملہِ ڈول پرتیٖت کٔرِتھ کھۄٹھ تھٲو آزٲدی 1999 تِمہٕ بول گرٮ۪ن تامتھ ٹایم اَسہِ ڈول کھٔسِتھ گاڑٮ۪ن چھتن وٲے ڈول رٮ۪تھا چمکٲو آزٲدی أسی نیشنل تہٕ پی ڈی پی أسی پیٖپلز تہٕ بی ایس پی اَسی ہر ساتہٕ ووٹ دیٖدی پوٚتُس دگنٲو آزٲدی اَسی دِتۍ تارِ کوٗٹٮ۪ن بوٹ اَسی منٛز رٔٹۍ اَڑیو بٔڑۍ نوٹ غدارن چھوٚک اَسی پھُٹووٹ اَسی وۄشلٲو آزٲدی ہُہ سی پی ایم یہِ پی ڈی ایف کٕنِکھ بیکٕل ؤٹٕکھ بٔڑ کھٮ۪پ دٔگِکھ ییٚلہِ أسۍ یِمو دِژ ژھٮ۪پ وۄنۍ کٔمۍ تڑپٲو آزٲدی اَڑٮ۪ن نِلہٕ ہاکہٕ کاغذ نٲلۍ اٮ۪کاڈن ہٕنٛز اَڑیو کھیٚیہِ تھٲلۍ اٹانومی سیلف روٗلہٕ وٲلۍ اَسی نژنٲو آزٲدی اٹانومی شیر سیلف روٗل شال ہُمو کٔڑۍ زُو یِمو کٔڑۍ لال وَتو پٮ۪ٹھ توتہِ استقبال لتن تل تھٲو آزٲدی أسی گٔے اَلہٕ وانٛگن وٲلۍ اَسی منٛز درٛاے اخوان وٲلۍ اَسی دفتر تہٕ مدرس زٲلۍ اَسی کھۄژنٲو آزٲدی أسی ظٲلِم أسی مظلوٗم أسی مُخبِر أسی موسوٗم أسی ظٲہِر تہٕ نامعلوٗم شکس منٛز تھٲو آزٲدی ڈبل فاروق چھُو نا یاد اَسی تتھ دوستی دیُت داد وٕچھِتھ ڈِسکو سپٕنۍ دِلشاد وٕچھِتھ اَسہِ تھٲو آزٲدی اَسی یُس خاندٲنی راج عمر صٲبس کلس دیُت تاج 2010 منٛز وٕچھ أچھو تاراج مگر بیٚیہِ سٲو آزٲدی دُبارٕ ییٚلہِ ووٚتھ تہٕ بیٚیہِ کوٚر تی رٔٹِتھ أنۍ یورٕ پی ڈی پی یِمو أنۍ ہورٕ بی جے پی دٔجِکھ اَدٕ زورٕ آزٲدی سبٕز رنٛگ وٕچھ تہٕ ڈٔلۍ برٛنس قلم تُل لیوٚکھ سزا پانس ہرُد اوٚن یتھ گُلِستانس اَسی زردٲو آزٲدی دپان محبوٗبا کمٕے اَسہِ مٲرۍ زیادن دِتۍ پٮ۪لٹ دٲرۍ دٲرۍ اَڑٮ۪ن پھٔٹۍ لال اَڑٮ۪ن دٔدۍ ٹٲرۍ مگر کم ٲسۍ تعدٲدی دوٚپُن نتھواس بے شک کوٚر مگر منشوٗر یِہُنٛد ما پوٚر کُرسی رٔٹ تہٕ ٲشاہ کوٚر مگر کرنٲے شریٖف دٲدی کیٛازِ یپٲرۍ اَسہِ زاگہِ البانہِ وٲلۍ تَوَے دِتۍ زٲلۍ تہٕ پمپوش کھٲلۍ مگر گٔے پانسٕے اَسہِ نٲلۍ دغا باز درٛاو پتو مودی چھِ یتھ قومس خبر کیٛاہ زیٖر گژھٮ۪کھ یتھ کُن سیٚدن زن تیٖر منگن یتھ ٹنٛگ سُہ ٲسۍتن ویٖر یِمو ترسٲو آزٲدی
जमा था अक्ष मेन स्ट्रीम छावान नाव अलिफ बेजीम पोतुस ज़ैना यहजी टीम यमो अम्बनो आज़ादी मगर सरने अकुई बुथ माठ यम अस जाग पूतन गांठ दपान खे खे मोर वही वाट यमन अस थो आज़ादी लजिक कुर्सी नचन जन मोर चजिक कुर्सी तो लागन शोर अथन खून नाहक लोर कर रत दय आज़ादी असी दित वोट तो कर आबाद करायम असी बर्बाद असी कोर तोत जिंदाबाद अथन सप्यो आज़ादी गहे तुल गन तो गाहे संग पतो कोर पानवनी जंग परद कर खुश तो पन्नी तंग नंगई नसनो आज़ादी चढ़ जानस गिना टिकतार अड़न वातान और द्यार करान लाशन अड़ बापार बुथ बुथ दो आज़ादी यमो कशुर कनित ये थो यमो कशुर दहै तमलो यमो कशुर दहै वदनो तिमोई आज़ादी गसान इंसान ये हैरान मालिस पद नचु नेरान सियासी जाल सत शेरान फसान अत मज त लशवदी दक्षिण शहराग तो खोहवर अंग अनिक मज बाग रियासत तंग रोटुस एक कल तो बेक रोट जंग वो कत प्र आज़ादी वो बोझ तो तैरन कत रबस मंग तो सहायो वत पत्थर पेम तन तो मजलूमन तमी अद दो आज़ादी गहे अस लब तो गाहे रव लबित पे रव आज़ादी पनुन खूने जिगर चयत तला कत थो आज़ादी जुबां मेरी अगर तुम काट भी डालो ताज्जुब क्या हक गोई का दुनिया में यही अंजाम होता है।